अरे लखन भाई। हाँ। कल मैं नया साल के पार्टी मना के आत रहेंव रात के। हाँ। एक ठन कुकुर मोला किटकिटा के चाब दिस यार। अरे दादा रे। हाँ। तो इंजेक्शन लगिस होही यार पेट में यार, 14 ठो। हाँ, लगिस ना। भारी पिराइस होही। मोला का पता, मोला थोड़ी लगिस, कुकुर ला लगिस हे। कुकुर ला लगिस हे? बड़ा खतरनाक हस मिथुन तैं यार एकदम। रुक तो, टाइम कतना होय हे? अरे, टाइम होगे, धर तो साइकिल, धर तो, धर। अबे लखन, कहाँ जाथस? मोरे बड़की रे परेवना, बइठे आबे मोरे अंगना, मिलके करबो रे गुटर गू, गुटर गू, मिलके करबो रे गुटर गू। मोरे सुआ, मोर मैना, तैं हा छीने मोर चैना, मिलके करबो रे गुटर गू, गुटर गू, मिलके करबो रे गुटर गू, गुटर गू, गुटर गू। कइसे बे लड़बेहेर? कति ले आके मोर मेर झपावत हस? क्या रे? तोर मुंह झपाए के लाइक हे बे? झपाए के लाइक तो ओकर मुंह हवय। एक बात बता बे, आजकल तोर मुंह नाक मन ह लकलक ले सनलाइट कइसे मारत रथे बे? न सनलाइट हे, न ट्यूबलाइट हे, ये ह तुम्हर प्राकृतिक सुंदरता हे। प्राकृतिक खूबसूरती ला देख के ना मुंह कान अपने आप चमचमाए लग जाथे बे। वाह रे प्राकृतिक सुंदरता। अब सच सच बता, तैं कोन से क्रीम ला अपन थोथना में पोतथस तेला? अबे खेड़हा, जरी एक बार बोल दे हों ना बे, कोनो क्रीम नहीं लगावंव। त का पर्री भैंसी के गोबर लगाथस क्या रे? साले, एक के हुद्दा मारहूं पेट में, सब टेसही गोठ निकल जाही तोर। पेट ला झन मारबे भाई, कलिच्चे ना लरबटहा कोचई खाए हों ना, सब इही मेर चोरो बोरो हो जाही। चल भाग बे साले पोकर्रा। भाग तो जाहां, पर तोर मुंह ला देख के, मतलब, तोर गाल ह थोर थोर देर में ललिया जावत हे। मोला भावत जावत हे कि तोला मया वया तो नहीं होगे। ले तो, फिर ललिया गे ईमान से। पता नहीं कोन टूरी के किस्मत फूटे हे ते। चल बे, कोनो टूरी नो हे। त कोनो टूरा हे का बे? न कोनो टूरी आय, न टूरा आय बे। आय? न कोनो टूरी ए कथस, न कोनो टूरा ए कथस। कहीं कोनो चुड़ैल उड़ैल के चक्कर में त नहीं पड़ गे? बाँच के रहिबे बेटा, नहीं तो फियर फाइल्स के ना अगले एपिसोड में नजर आबे हीरो के रोल में। गौर से देखिए इस मसान खोपड़ी को। एक हाथ खीरा के नौ हाथ बीजा, साले फेंकर्रा, कुजी फेंकथस बे। अबे सीधा सीधा बता ना, का बात हे तेला? मोर मुड़ी ला कलबलवा झन। अरे यार, कोन मुंह ले बतावंव यार? अबे ई मुंह ले, तोर थोथना ल बता मोला। अरे सुन त फिर, वो ना, अरे यार, मोला लाज लागथे यार। ले तैं लजात रहा, मैं भात खा के आत हों तब तक। अरे सुन, बतात हों, सुन। मोला ना एक झन टूरी करा ना फटे मया हो गे हे। फटे मया? मैं तो पहिली ले जानत रहेंव, तैं अइसनेच कुछु कांड करे होबे कहिके। मैं आज तक ओकर सही सुंदर लड़की नहीं देखे हों भाई। गुलाब सही मुखड़ा, करिया बादर सही चुंदी, फूल झरे हाँसी, हाय रे मोर कोचई पान। कभू काल के टूरी देखे हे, अइसे करत हे तो। ओकर संग मोला पहिली नजर में ही मया हो गे हे। हाँ, का नाम हे ओकर? कोन आय बे? हमरे गांव के तो आय, वो जो नवा मास्टर नहीं आय हे, ओकर बेटी पूजा। पूजा? हाँ, पूजा। अबे भकानंद, तोला अउ कोनो टूरी नहीं मिलिस का बे? कइसे बे? काबर? का होगे? कोनो चुड़ैल करा चक्कर चला ले रहतेस रे परबुधिया, कहाँ ले पागेस एला रे? अबे बने फरिया के बता, का बात हे? अबे भकानंद, तोर पड़की के पहिली ले परेवना हवय। आय? मतलब? अरे पहिली ले ओखर दूसर करा सेटिंग हे। पूजा के सेटिंग? चल बे, पी के आए हस का? वो तो कितना सुशील, कितना सीधी साधी, पानी कस फरी एकदम ओग्गर हवय, ओकर सेटिंग नहीं हो सकय। साले जलन खोट्टा, ते झूठ बोलत हस। साले चमगिदरा, तोरे भलाई बर बात करत हंव त मुही ल जलन खोट्टा कथस बे। भल बर मरे त टेटा निकले। लगथे तोला सच्चाई दिखाए ला पड़ही। चल मोर साथ। का सच्चाई? कहाँ ले जात हस बे? चल तो पहले चल ते। अब ले जात कहाँ? चल तो सही ते। चल। अबे तै मोला कहाँ ले आए हस? तोला जीवन के सच्चाई दिखाए बर लाए हों बेटा। तोला जीवन के परम ज्ञान ना इहीच मेर मिलही। ओती देख। ये तो मोर पूजा हे। अबे रुक बे थोड़ा पूजा वाले। कइसे बे चेपटा, कुछु ज्ञान मिलिस? पूजा, तै काबर करे काम दूजा? ये भिखू टूरा हे, पड़ोस गांव के। एक नंबर के छेछड़ा, रेमटा, डिफाल्टर, फर्जी टूरा हे। पूजा के सेटिंग अइसन छपरी टूरा करा, ए प्रभु अवतार लो। ये साले भिखू तो एक नंबर के आवारा लफंगा टूरा हे। आज तोला जीवन के एक सच्चाई, एक अमर ज्ञान के पता चलिस हे। कौन सा ज्ञान? यही कि टूरी मन ला अइसने छपरी, आवारा, लफंगा टूरा मन ही पसंद आथे। तोर जइसे सीधा साधा टूरा मन ला कुकुर तक नहीं पूछे। पर काबर? मैं का जानों, मैं टूरी थोड़ी ना। चल, अपन काम बुता म ध्यान लगाथन। ए मोरे रानी वो, मोर मिठे बानी वो, ए मोरे रानी वो, मोर मिठे बानी वो, नैना लड़ा के गोरी, नैना मिलाई डारे वो। तोर नाम पूजा हे का पूजा? हाँ, पर तै कोन हस? मैं तो तोला नइ चिन्हों। तै मोला नइ चिन्हस, पर मैं तोला एकदम चिन्हथंव। कइसे? मैं का, पूरा गांव तोला चिन्हथे। पूरा गांव? कइसे? वाह, हमर गांव के एकलौती मास्टर के बेटी ल काबर नइ चिन्हबो? अच्छा, अइसे पहचानथस, मैं तो डरा गे रहेंव। त तोला का लगिस, मैं तोर रोज पीछा करथंव का? तोला रोज ये कोंटान ले आत जात देखथंव अउ तोर नाम ला जासूसी करके पता करवाए हंव का? ये सब सोचत होबे ना, त तोर सोच गलत हे। मैं तोला अइसे ही जानथंव, अउ कुछु नहीं। वइसे मैं तोर से बात कर सकत हंव का, अगर तोला कोई परेशानी नहीं होही त? अरे, कोई परेशानी नहीं है। चल त फिर रेंगत रेंगत गोठियाथन। वइसे कहाँ जात रहे? मैं एपीएससी के तैयारी करत हूँ, यही करा मोर दीदी ट्यूशन पढ़ाथे ना, ओकरे करा जात रहे हूँ। अरे वाह, तिरछन पढ़त हे, वो भी पीएससी के? तिरछन नहीं, ट्यूशन। हाँ, वही तिरछन, ट्यूशन, तिरछन। हाँ। ए मोरे रानी वो, मोर मिठे बानी वो, ए मोरे रानी वो, मोर मिठे बानी वो, नैना लड़ा के गोरी, नैना मिलाई डारे वो। मया के बोली म तैं फांस डारे है रे है, नजरे नजर म तैं मार डारे है रे है रे, मया के बोली म तैं फांस डारे है रे है। तोर सही निच्चट कोंदा भर आदमी जिंदगी में नहीं देखे हंव। कइसे? कलेच तोला जिंदगी के सच्चाई दिखाए रहेंव ना। जिंदगी के सच्चाई? अबे पूजा के सच्चाई, ओखर पहिली ले सेटिंग वाला, कलेच तो तोला दिखाए रहेंव, तभो ले ओकरेच करा बकबका के आ गेस बे। अबे जब तक सांस है तब तक आस है। अउ कोन सा मार दूनों झन के बिहाव हो गे हे, हैं? अउ वो टूरा ह ना पूजा के लिए सही नहीं है। एक बार ट्राई करे में का जाथे यार। ये जनम म तो वो टूरी तोला कभू पसंद नहीं कर सके। मैं 10 रुपया वाले स्टाम्प पेपर में लिख के दे सकत हूँ। काबर पसंद नहीं करही, का खराबी हे मोर मा? एला फिर से परम ज्ञान दे ल पड़ही। अबे तोला आवारागर्दी करे ल आथे? नहीं। तैं सिगरेट, बीड़ी, गुटखा, दारू, मुर्गा खाथस पीथस? नहीं तो। कभू कोनो टूरी टनकी ला सीटी बजा के छेड़े हस? चुप बे साले, कइसे बात करथस, ये तो मैं सपना में भी नहीं सोच सकंव। हाँ, त फेर भजिया तल बइठ के। काबर? काबर कि टूरी मन तोर कस सीधा साधा मन ला पसंद नहीं करे। इतिहास गवाह हे कि टूरी मन ला छपरी टूरा ही पसंद आथे। अबे साले, अपन काम कर तैं हा, मोला मोर काम करन दे। वइसे भी कल ना उमन के दूनों झन के मोला जासूसी करना हवय। अउ मोर अनारकली, बिक्कट सुंदर दिखत हस आज तो। मोर नाम ला भुला गे हस का? मोर नाम पूजा हे। अब नाम पूजा रहे, अंजलि रहे, चाहे आरती रहे, रानी तो तहीं हस मोर दिल के। ओ सब छोड़, मैं पीएससी के बुक मंगाए रहें, लाने हस कि नहीं? नहीं लाए हंव। काबर? पैसा नहीं रहिसे मोर पास। लेकिन पैसा तो मैं देहे रहें तोला। वो पैसा के बाइक में पेट्रोल डलवा दिए हंव। का? बुक के पैसा ला पेट्रोल में खर्चा कर दिए? बाइक में आए जाए में पेट्रोल लगथे, उड़ा के नहीं आ जांव। अउ वैसे भी मोला 50 ठी काम रहिथे, फिर कभी ले आहूं। अजीब भिखारी आदमी हे साले ह। छिछोरा करम फूटहा। गुस्सा झन अब, चल बैठ, आवत हन कहीं घूम के। वाह, किताब! पढ़े के उमर में तो पढ़े नहीं हस, अब बुढ़त काल में का करबे बे किताब ला? बूढ़ा होबे तैं, अउ ये मोर बर नो हे। त काकर बर? एक मिनट, कहीं ये तैं किताब पूजा बर तो नहीं लाए हस? हव। पूरा के पूरा तोर दिमाग चल बसे हे बाबू, पूरा दीवाना हो गे हस तैं ह। हव यार, दीवाना बन गे हंव। मन करथे पूरा दुनिया ओकर नाम कर देवंव। हव, कर डर न बे, तोर ददा के दू ठन खेत, खाल्हे पारा के कोठार अउ घर वर सब ला रजिस्ट्री करवा दे ओखर नाम में। बिना रजिस्ट्री के दे देहूं ओला, ओमा का हे? अभी चल जल्दी, किताब ओला दे के आना हे। हाँ चल, मैं तो तोर ददा के फोकट नौकर लगे हंव ना। अबे नौकर नहीं, एला दोस्ती कहे जाथे। तोर दोस्ती मोला महंगी झन पड़ जाए। अरे चल यार। सुन ना, अभी ना घर म खाली पूजा हर होही, मैं किताब ल दे के आवत हंव। ये का रहिसे बे? तैं ओला किताब दे बर खरीदे रहे, त ओला हाथ में दे रहते त अलग इंप्रेशन पड़तिस। अबे, मैं जानबूझ के ओकर हाथ में नहीं दिए हंव। जहाँ तक मैं पूजा ल जानथंव ना, वो मोर हाथ से किताब कभू नहीं लेतिस। छोड़ ना यार, जब हमन दूनों झन के दोस्ती गढ़ा जाही ना, त मैं अपन मुंह से बता दूहूं। चल। चल, ठीक है। अरे, पीएससी की बुक, ये तो वही बुक है जो मोला चाहिए रहिसे। ये कोन रख के गिसे बे? लागत हे भीखू रख के गे हे। मैं ओकर से गुस्सा हो गे रहें ना, त मोला खुश करे बर सरप्राइज देवत हे। हाव मोर मधुबाला, आज तो तोर चेहरा ले मधु झरत हे। तैं तो एकदम मिटलबरा निकले, तोला का लगिस, मोला पता नहीं चलही? का बकवास करत हस, कुछ समझ में नहीं आत हे। देख, फालतू अनजान बने के ड्रामा मत कर, मोला सब पता हे। का पता हे? खुल के बोल। पीएससी की बुक के बात करत हंव। फेर वही पुस्तक के बात। जब एक बार बोल दे हंव, टाइम मिलही त ले आहंव, बार बार वही बात ल रटत रहिथस, जीना हराम कर दिए हस। अरे, बुक तो कल छोड़े हस ना? नहीं, मैं कोई बुक नहीं छोड़े हंव। तोला बुक मिल गे? हाँ, कल तैं मोर दरवाजा में रख के गे रहे ना। मैं तोर घर कोई बुक छोड़ के नहीं गए हंव। तोला बुक कहाँ से मिलिस? मोर घर के दरवाजा के बाहर मिलिस, मोला लगिस तैं छोड़ के गे हस। तैं मोला लेड़वा जोजवा समझ के रखेस का? मोला बेवकूफ समझथस? सच सच बता, बुक कहाँ से पाए? तैं मोर ऊपर शक करत हस? शक नहीं, मोला पूरा यकीन हे। ये बुक तैं अपन नया आशिक से मंगाएच ना? तोर दिमाग सही जगह में हावे? नया आशिक, वो भी मोर? तोर सिवा मोर जिंदगी में कोई नहीं है, तमीज से बात कर। एक तो चोरी, ऊपर से सीना जोरी। अतका दिन ले मोला धोखा दे बताथस, ऊपर से जबान लड़ाथस। कैसे बे चमगेदरा साले, तोला इतना भी नहीं पता है बे कि लड़की मन ऊपर हाथ नहीं उठाए जाए। तैं कोन हस बे? तोर हिम्मत कैसे मोर हाथ पकड़े के? छोड़ मोर हाथ ला। मैं मास्टर जी के गांव के हूँ, और तोर जैसे सड़क छाप के हिम्मत कैसे होइस जेन मास्टर की बेटी ऊपर हाथ उठा दिए? हाँ? तोर हिम्मत कैसे होइस मोर बॉयफ्रेंड धक्का मारे के? एक दो बार तोर से अच्छे से बात का कर ले हंव, अपन आप ला हीरो समझे लग गे हस। चल भाग यहाँ से, और आज के बाद हमर रास्ता में नजर आबे तो ठीक नहीं होही। का होगे लखन बाबू, ताते तात में सब जुड़ा गे। मोर बात तब समझ नहीं आ रहिस हे, आज जब खुदे धुतकार दिस तब तो समझ आ गे ना। चल, काम बूता में ध्यान देबो अब।